जितेंद्र आव्हाडांकडून अक्षय शिंदे एन्काउंटर बाबत ऑडिओ क्लिप पोस्ट करण्यात आली दोन अज्ञात व्यक्तींमध्ये अक्षय शिंदेच्या एन्काउंटर बाबत संवाद झालाय पोलिसांच्या व्हॅनमागे स्वतःची गाडी असल्याचा एका व्यक्तीनं दावा केलाय तीन राऊंड फायर केल्याचा आवाज ऐकल्याचाही क्लिपमधील व्यक्तीनं दावा केलाय लोकशाही मराठी या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही दरमियान जितेन्द्र आवाडा ने ट्वीट के लिए ऑडियो क्लिप काया है, कुयाद। वो जो शिंदे का जो हुआ है ना हाँ। उसके पीछे मेरी गाड़ी थी मैं और मेरा सालाम रैली में जा रहे थे आपने हाँ। इसके ऊपर मुमरा बाईपास पे हाँ। हाँ। तो वाई जंक्शन ब्रिज पे थे हाँ वहां से जा रहे थे वाई जंक्शन पे हम लोग बाद में पहुंचे इसका सब टिंग टोंग सुनने के बाद अब मुमरा का पहाड़ चढ़ते हैं ना तो अपने पीछे आगे मतलब पीछे से ओवरटेक करके आई थी उनकी वैन उसमें ऑलरेडी उन्होंने पर्दे लगाए थे सब यहाँ से पहले उसकी गाड़ी ऊंची है तो ठक कर क्या आवाज आया हमको लगा गाड़ी का पाटा बजा गया सेकंड आवाज आई तो मैं थोड़ा डर गया बोला कुछ तो इश्यू होगा और वो पुलिस वाले ने भी गाड़ी रोकी वो बाहर आए उन दरवाजा खोला दो पुलिस वाले शायद कुछ उतरे वापिस उन्होंने बंद किया और वापिस चले गए फिर तीसरी आवाज आई अच्छा त्यामुळे जितेंद्र आव्हाडांकडून अक्षय शिंदे एन्काउंटर बाबत आता ही ऑडिओ क्लिप पोस्ट करण्यात आली आहे दोन अज्ञान व्यक्तींमध्ये अक्षय शिंदेच्या एन्काउंटर बाबत संवाद झाल्याचं ऐकायला येत आहे तर पोलिसांच्या व्हॅन मागे स्वतःची गाडी असल्याचा या व्यक्तीनं दावा केलाय तीन राऊंड फायर केल्याचा आवाज ऐकल्याचाही या क्लिप मधील व्यक्तीनं दावा केलाय लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा